अब चलो हमरे मन जानम सुरगुजा के। इकर उन्नत प्रभेद कौन कौन है? इकर उन्नत प्रभेद पहिला है बिरसा नाइजर 1। ई 100 से 105 दिन में तैयार हो जाए और इकर से उपजा भेटायल 6 से 7 क्विंटल प्रति हेक्टर। और इकर में तेल कतना निस्केल? और इकर में तेल निस्केल 42% तक। दूसरा है बिरसा नाइजर 2। ई प्रभेद 95 से 100 दिन में तैयार हो जाए। इकर से उपजा भेटायल 5 क्विंटल प्रति हेक्टर और तेल निस्केल 40%। तीसरा है बिरसा नाइजर 3। इकर तैयार हो एक बेरा है 100 से 150 दिन। इकर से उपजा भेटायल 6 से 7 क्विंटल प्रति हेक्टर और तेल निस्केल 39%। बिहिंदर, इकर बिहिंदर 6 किलोग्राम प्रति हेक्टर और 8 क्विंटल प्रति हेक्टर से छिड़काव करें। बुने कर दूरी दर से दर कर दूरी 30 सेंटीमीटर और पौधा से पौधा कर दूरी 15 सेंटीमीटर और 10 सेंटीमीटर अगाइत जेके अगस्त में लगाल जाए और पिछाइत जेके सितंबर में लगाल जाए बुनेक लगिन होएक चाहिए। इकर ले उर्वरक कैसन देख चाहिए? 20:20:20 किलोग्राम NPK प्रति hectare, 25 kilogram urea, 45 kilogram DAP और 34 kilogram muriate of potash प्रति हेक्टर के बुनेक बेरा प्रयोग करें। ई फसिल कर लगायक पद्धति का है? गोड़ा धान और उरीद कर काटल पाछे दोसर फसिल कर रूपे उपजायक बेस रहेल। पौधा संरक्षण, यदि इकर में दिया लाग जाए तो क्लोरोपाइरीफॉस 2.5 मिलीलीटर प्रति लीटर पानी कर छिड़काव करें। अब भाई इकर खरपतवार कर नियंत्रण, खरपतवार कर नियंत्रण ले एला क्लोर 50 EC या आइसोप्रोटूरोन 75% धूल 1.0 किलोग्राम प्रति हेक्टर कर दर से बुने कर 15 दिनक बादे छिड़काव कर देवें।